अबे ताणी बडे आचे तराती कार्यक्रम चालू छ। आज ये राठोड परिवारे माईती तोता याडी जायेन आज 13 दन वेगे। आणि इंदुरे तेरवीरे दुःखेरे दुःख टापरे जमे विये से सोळे भाई सगासेण। आज आपण सै वेताणी ये दुःखेर माई जमा वेगे छा। हेलो। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी, रामराव महाराज, याडी जगदंबा, संत लोभीवंत महाराज, आज ये कुटुंबे माईती तीन बेटा आणि एक बेटी, सुंदर असो परिवारे माईती याडी सेन छोडताणी चलीगी, एरो दुःख सेन छ। आयवाळे समदी सगासेणेन छ, बेटी जमाईन छ, भटसावंगी आतेर से नगरीन सुद्धा छ। हमारो बळीराम राठोड तहसीलदार रेवाळो हिंगोली, भटसावंगी तांडे माई कानाकोपराम कती भजन रे कार्यक्रम रे, हमार तहसीलदार साहेबेरो खूब सहकार्य। भजनेर आवड, हिंगोलीती 8 वाजता निकळच, माळ परवून लावच, प्रत्येक भजनेर सत्कार करच। हमार सुद्धा अबे ताणू सत्कार करतो आयच। असो आवडतो हमारो बळीराम राठोड तहसीलदार साहेब, असो मनक्या कती छेनी, पण भजनेर आवड समाजेम खूप आवडच। एर सामू पुष्पहार बळीराम राठोड ओर सामती करे मायच। धन्यवाद। किसन महाराज, नंदू माऊली, किसन महाराज, स्टेजे पर कोशिश करेन। किसन महाराज, नंदू माऊली, थाळीवाळो नंदू माऊली, किसन महाराज, नंगारा वाजाय सारू आयेर कोशिश करेन। किसन महाराज। हेलो। दिलीप भाऊ किशन आडे रेवाळो पन्हाळा आणि प्रकाश आडे रेवाळा पन्हाळा, ये दोई सामुती महाराजेन 50-50 रुपयार पारितोषिक मळोच, धन्यवाद। आणि चालू विषय सुरुवात। मराठेन बी को, कब के बिछड़े कब मिले, कब मिलावे राम। वा वा। कृपा भय रघुनाथ की तो भेट दिए घनश्याम। वा। आज कतेर फकीर आताणी आपण कत भळगे छा। हाव रे भ्या। आज आवडी मोठ वस्ती, आवडी मोठ वस्ती रे माई से बंदोबस्ती छ। जरूर। आज हमार मारो मामाजी, जेन नेमीचंद पवार कछे, घणे सरपंच देखे, घणे पटल्या देखे, घणे मंत्री देखे। हाव नी। पण समाजे सारू आतरा झटेवाळो मनक्या। हा, हा, पेलोच। पेलो मनक्या। ई खरोबा तमार ए हिंगोली तालुकार माई। हा, हा, भाग्येर वात छ। ए भाग्येरी वात छ। जरूर। नतर हम भरभक्कम गामेर माई फरू कराचा। हा, हा। अब हमार कैलास भिया विये। जरूर। अब तम केरे जो पिसा गिसा लावच करन वंदून शेरारेस कता, हानू काई बात छे चा। हाव नी। किशन महाराज विये, हमारो सुभाष भिया। सुभाष महाराज विये। हा, हा। ये सुद्धा ये घणे आमणेन मदत करच। जे महाराजेरी अडचण छ रातेन एक महाराजेन अडचण रातोरात वाट लगा दिने। वा, वा। अबल्या एक महाराजेन आजी अडचण आवगी, ओन बी वाट लगा दिने। हा, हा, तो नी लगाव ढेर। तूच रे गोची। तो नी लगाव बापू। असे व्यक्ता ये गामेर माई छ। हा, हा। आणि येंदून भगवान सेवालाल महाराज सद्बुद्धी द। हाव। हा, अच्छे विचार द। हमार एक हमार परिसरे माईती हमार चापा नायक सुद्धा आता ताणी बेटो छ, मस्त सुद्धा असो कार्य करता छे। हा, हा। जेरे नाम आज याडी तमनेन हमनेन छोडताणी चलेगी। जरूर। अब फेर आपणेन मळेवाळा छेई चा। छेनी रे। कारण भगवानेन प्रार्थना करताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव पीरालाल जी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जय जगतारू वाळू तारी आरती। झुर नयना देखेन तारी। जय जगतारू वाळू तारी आरती। हा, हा। जय जगतारू ओवाळू तारी आरती। हा, हा। झुर नैना देखेन तार देखेन तारी मूर्ती। हवा। हे भगवान। हा, हा। हे सेवा भाया। हवा। हा, सेवा भाया। हो। काई किदो तू? काई? अरे तारे सारू सारो जनता झुर्रो छे। जरूर भिया। हा। हावनी। भाटारो सेवा भाया नंगारा घोरायो। धूड मारीरो भाया शिरा खेरायो। और बारा बार छेनी भाया कीरती रे। जय जगतारू ओवाळू तारी आरती। वा वा। नैना देखेन तारी मूर्ती रे। जय जगतारू ओवाळू तारी आरती। नैना देखेन तारी मूर्ती रे। बोला। आओ, दुरी राजारी भाया नावा लंगायो। पारू छोरीरो भाया वेतडू बचायो। सारी जगे माई फर तारी कीरती रे। जय जगतारू ओवाळू तारी आरती। नैना देखेन तारी मूर्ती रे। तारू ओवाळू तारी आरती। हा, झुरा नैना देखेन तारी मूर्ती रे। करन भगवान। Hello. Hello, hello, hello. आवाज रेद ज्यादा, हलू रेद। विनोद गोवर्धन जाधव, ग्रामपंचायत सदस्य एंदूर सामुती भगवान सेवालाल महाराजेरे भजने प 51 रुपयार पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद। अरे जय जगतारू ओवाळू तारी आरती। जय जगतारू ओवाळू तारी आरती। हा, हा, झुरा देखेन तारी मूर्ती रे। भाटारो सेवा भाया नंगारा घोरायो। वा, वा। ए, धूडमतीरो शिरा खरायो। ओर बारा बारा छेनी भाया कीरती रे। जय जगतारू ओवाळू तारी आरती। हा, नंदू मांजरी राठोड। हा, हा। नैना देखेन तारी मूर्ती रे। जय जगतारू ओवाळू तारी आरती। झुरा नैना देखेन तारी मूर्ती रे। आओ। गेले ते दिवस। हा, हा। अन राहिल्या त्या आठवणी। आठवणी। हा, हा। मनक्या चलो जाई चलो। जरूर। हा, नंदू मानसिंग राठोड, जरा नंगारा वाजा सर्व आजो घर चलगो काई? आज हा। हमारे एमजी सरपंच आताणी बेसगोच रातेन कतको तो रातेन 50 रुपया, 100 रुपया कसी देवाळ रे। हा भ्या। अब वर पिसा कमी मत ले सोर कंतिया। मन कनेती प्रेम देवाळ हमारो यशवंतराव सुखदेवजी राठोड सरपंच एंदूर सामुती 101 रुपयार पारितोषिक मळो। छवो सरपंच। हा, हा। हमार नेमीचंद मामा विय, एमजी सरपंच विय, एंदूर कीर्ती तमार लार रेवाळ छ। अरे भ्या। तमार कन भरभक्कम पिसा विय। हावनी। तमार कन खूब मोठी इस्टेट विय। सोनो चांदी विय। वो कामी आयवाळ छेचा। हा, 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 हा। तमार माणुसकी कामी आयवाळ छ। बस। हा, हा, हा। तमार जो प्रेम छो, तम जे प्रेम दो छो नी, हा, जिवाळा लगाव छो। ई जिवाळा कामी आयवाळो छ। अरे भ्या। कारण ए भ्या। आज एक परिवारे माईती याडी चली गी। जरूर, खूप मोठो दुःख छ। येरो दुःख सेनच। हावनी। आयवाळे समधी सगा सेणेंच। हा, हा, घरे दारेंच। पाबी याडी आपणेन मळेनी, मळेनी। मळेनी। अरे भ्या। कारण आजेर जवानेन केर छ। जरूर। आजेर जवानेन केर छ। याडी बाप। हा, हा। बडे भाग्येती तमनेन मळेच। हाव नी। याडी बापेती मोठे छेनी धन दौलत राम। हा। याडी बापेती मोठे छेनी। मोठे छेनी धन दौलत राम। हा, हा। अरे ये दोई हातेती सेवा करो। हा, हा। तमार घरच मोक्ष धाम। धाम। वा, वा, वा। कती जायेर काम छेई चा। छेनी, छेनी, छेनी। म रातेन भी ये पॉइंट बोलेर प्रयत्न कीदो। हा, हा। पण आगळे वेगळे महाराज वेगळे वेगळे विषय नाक दच। हा, हा। अन वो विषयेर माई मातो जरा खराब वे जावच। अरे भ्या। काई मळच तोन जगेर माई? हा, हा, काई मळेनी। अरे जे मांगी चुकुळ मळच। हा, हा। जे मांगी चुकुळ मळच। मळच। हा, हा, हा। फक्त दी वस्तू मळेनी भ्या। हाव नी, याडी आणि बाप। कारण भजन को। हाव। सुभाष बंसी जाधव, एंदूर सामुती 51 रुपया पारितोषिक मळरोच, धन्यवाद, धन्यवाद। हा। तार टांग तुटगी तो चालिये, पण नंगारा भी तूच बजा। तारेम तकलीफ वेरीच, मन कळरोच ढे। हा, नामदेव, नामदेव गोवर्धन चव्हाण, साहुम सरशी वाळो। मन कळरोच। एक नंबर हमारे इथं वस्ती माई कार्यक्रम लस गोरगरीबेर कार्य माई केता वर सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। जेन म मार कळजेर गाठे कंती मानू छु, जेर नाम मोहन पटल्या रेवाळो धोतरा, ई बापूजी सुद्धा ओर आगमन वेगो छे। नामदेव सरपंच साहेब रेवाळो मारवाड़ी तांडा, हमारे सरपंच साहेब सामुती 51 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। हा। तोन चाव जको मळ जगेरे माई रे लासरिया। मळ जगेरे माई रे लासरिया। तोन चाव जको मळ जगेरे माई रे लासरिया। मळ जगेरे माई रे लासरिया। तोन चाव जको मळ जगेरे माई रे लासरिया। हा, हा। पछ याडी न बाप मळच काई र? तारो देखेस गण्या। हाव, देख लीदो। मस्त बंब बर कहू तू अरमान तू देखेस। हाव। विश्वास चव्हाण रेवाळो तिकाडी तांडा, स्वर्गवासी याडीरो भतीजो छे। ओर सामुती तोन चाव जको मळ जगेरे माई रे लासरिया। हा, हा। पण याडीन बाप मळच काई र? मळेनी रे, मळेनी। मळेनी, मळेनी। तोन चाव जको मळ जगेरे माई रे लासरिया। तोन याडीन बापे मळच काई र? मळ जगेरे माई रे लासरिया। तोन याडीन बापे मळच काई र? घर तुट जाय तो फेर बांध लिया। वा, वा। हा, हा, हा। अरे जीव सुखी रिया तो धन कमा लिया। ओ, ओ। हे, हे। हे, हे। हे, हे। हे, हे। ये याडीरो प्रेम मळच काई रे लासरिया। तोन याडीन बापे मळच काई रे? जको मळ जगेरे माई रे लासरिया। तोन याडीन बापे मळच काई रे? स्वर्गीय गोदावरीबाई मस्के रेवाळ भटसावंगी येरे सामुती 51 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद, धन्यवाद। हा। धन्यवाद, धन्यवाद। हा। काई को? अरे घर टूट जाए तो फेर बांध लिया। हा वा। घर टूट जाए तो फेर बांध लिया, जीव सुखी रिये तो धन कमा लिया, पिसा कमा लिया, सोनो कमा लिया, चांदी कमा लिया। हा, हा। आज उदाहरण दे सरीकी वाते छ। हाव रे भ्या। म काई राजकारण छेई चा, म काई आता प्रचार करेन आयो कोनी। जरूर। नेहमीचन सरपंच ओर हमनेन इतिहास को परबाती 2 मिनिट फक्त। वा, वा, वा। एक काळ महाराज असो चलोगो कलागो। कसो? खायेन बाटी कोनी मळी। हा, रेन घर कोनी मळो। पामण आव कला, पामण आव, लाज छुट कलागो मन। हाव नी। आज हा, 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 एक एक प्लॉट 40-40 लाखेर छ। अरे शीर्षमे माई तो कोटीर अब्जो रुपया रो। हा, हा। एक प्लॉट देखन आई छु म। जरूर। ई मनक्यारो भाग्य छ, कुण कना कत चलो जाय, कुण हेट आव जाय। हा, हा। येर काई केर गॅरंटी छे? छेनी, छेनी, छेनी। हाव। हा भ्या। पण हो, शेवटी एक वात रकाडजो। हा। तमार सेती मोटो धन, हा, हा। सेती मोटो धन विय तो तमारी याडी आणि बाप। बाप छे। आणि चरित्र। प्रल्हाद भिक्खू राठोड, खेतावत मार मोट बाप, स्वर्गवासी मोटी याडीरो पती छ, ओर सामुती 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हा, धन्यवाद, धन्यवाद। परशुराम गोवर्धन चव्हाण, ये हमारो शिक्षण समितिरो अध्यक्ष, ओर सामुती 51 रुपया। सुलाबाई उल्हास पोहार, ये हमारे याडीर बेटी जमाई, ओदूर सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू करू म सुरुवात। दोन चाव जको मा जगेरे बाई तारे सारू याडी बाप घणे किदे काम। वा, वा। कोनी किदे वो जीवेन आराम। ए बोल भाई बोल। हा। वो याडीरी ममता मळच काई रे। तारे सारू याडी बाप किदे मर मर। हा वा। शेती कमागे तमार सारू बंदागे घर। हा, हा, हा। अब वो याडीरो दूध मळच काई? हा, हा, हा। याडीन बाप मळच काई? मळेनी। हा, हा, हा। कारण म रातेन बी पुनश्च कूचू आजी। हा वा। आजेर नवजवानेन कूचू। हा, हा। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। जरूर। कर्म आचे करो। आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हा, हा। अरे नियत तमारी आची रकाडो, तमार घर मथुरा काशी छ। काशी छ, काशी छ। हमार मोहन पटल्या केवू करच धोतरा वाळो। हा, हा। अरे, हा। कती छेनी केलागो देव धर्म। हाव नी। कती छेनी? देव धर्म। पछ कत छ देव धर्म? तारच कन छ। यम्मत छ केलागो देव धर्म। हा, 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 हा। कु काई? यम्मत छ देव धर्म। हा, हा, हा। येरमाई जर आवगो देव धर्म, हा। तो वोर बोली भाषा निकळच केलागो नरम। नरम, नरम। अब रातेन तम परख किदे विया, महाराज चलोगो करतानी महाराजेन काईतरी भुष्यान आगो करन बोलरोच। हा, हा। भुष्यानेर विषय छ ई। हा। रातेन हम तीन महाराज रा। हा। पण तीन महाराजे माईती तम केरो पेपर पास किदे आणि केन नापास किदे? तिन्हीरी नापास। हम केनी काई न बोलता। हा, हा। केनी काई न मन दुखाता। हा, हा। तरी हमार कपडा पण, लट्टा पण, दाढी पण काढन चलोगो। हा, हा। तरी नेमीचंद सरपंच केला। हा। देखो, हा। एकेर एक टोला टाली मत करो केलागो। हा, भजनेती भजन करो। पछ आता जेर बोली भाषा निकळच नरम। हाव नी। पछ वोर आकीन लागच शरम। शरम। वा, वा, वा। कत छ पछ देव धर्म? तार कनच। देव तुझ्यापाशी परी तू जागा चुकला. परी तू जागा चुकला. जागा चुकल्यासी. हा, हा, हा। आपण जागा चुकरेचा। वर्म चुकरे। आपण कधीतरी काहीतरी चूक वेरीच, चुकलिया वर्म फेरा पडरो छे। हा, हा, हा। हम केरेचा। हा, वा। अरे, म कररो छू कच एकन मारो हेरो हेजारो छे एक। तार कर्तव्य आचे छे इचा। कर्म आचे छेनी। इदे बापू, नाईक तहसीलदार छ। हाव। कुण छ? तहसीलदार। नाईक तहसीलदार केन कच? हा? केन कच? अब को, अब तहसीलदार कच बाप, केन कच मालम छेनी। न्याय करेवाळो। न्यायाधीश ते न्यायाधीशच कच बापू। हा। कारण आज आवडी मोठ कर्मचारी, आवडी मोठ सर्विस रे रे बाद म। हा, हा। जर वोरे हातेती याडी बापेर सेवा न काही घडी तो। हा, हा। वे अर्थच। छ व्या। कारण जीवनेर माई आताणी याडी बापेर सेवा। हा, हा, एकदा काही करजो। सेवा चिठ्ठी के दऊ। याडी बापेर सेवा। हमारो मन कनेती प्रेम दच, हमारो चापा नायक। हा, चापा नायक रेवाळो सोंडा तांडा। जसो हमार परिसरेर माई हम कती जरी काही के, हा। तो वोर एक कार्ड आणि 100 रुपयार नोट हमार वोरकन पक्की पकाईच। हा, कार्ड वाचनी। हा। हा, ए भजने बद्दल स्वर्गवासी लक्कू गणू राठोड रेवाळो सिरपोटी आणि पुतळाबाई, स्वर्गवासी पुतळाबाई लक्कू राठोड, इदु सामती 51 रुपया, बळीराम मोतीराम आडे, ये हमार सगा याडीरो, ओर सामती 51 रुपया, रामराव सीताराम चव्हाण, ओर सामती 51 रुपया, तुकाराम बदू राठोड, ओर सामती 51 रुपया, सुधाकर हरी चव्हाण, ओर सामती 51 रुपया, आणि हमारो पंडित लोबा पवार, ओर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। अवाल आई जकोळ वर्गणी देवराव हरसिंग राठोड ईसापूर तांडा 51 रुपया, वसंता परसराम चव्हाण ईसापूर तांडा 51, बाबूसिंग रावजी राठोड मांजर जवळा 21 रुपया, रामधन नुराज चव्हाण धोतरा 11 रुपया, संजय उत्तम राठोड पन्हाळा तांडा 21 रुपया, मदन हिरामन जाधव एरसाम सुद्धा 51 रुपया, नतू माऊली चेअरमन एरसाम 21 रुपया, आत्माराम राठोड भंडारी 21 रुपया, उल्हास चव्हाण धोत्रा तांडा इंदुसाम सुद्धा 51 रुपया, बतीबाई बंसी आडे, शीतलबाई जनार्दन आडे, अर्चना परोधन आडे रेवाळ पन्हाळा इंदुसाम सुद्धा 51 रुपया। और साथ ही साथ स्वर्गवासी सुंदराबाई पालासिंग चव्हाण रेवाळ तिकाडी तांडा इंदुसाम सुद्धा 51 रुपया, किशन राठोड सिरपोडी तांडा 51 रुपया, अशोक गणू राठोड राजना एरसाम 51 रुपया, विनोद जाधव भाविक सरपंच एरसाम 51 रुपया आणि वसंता जाधव बेलोरा तांडा 21 रुपया। धन्यवाद। आजी याडी बाप काई किदे? काई भिया? से पिसा देवाळेन धन्यवाद। सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी रामराव महाराजेरो आशीर्वाद। हा। कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात छे। याडी बाप तमारे सारू काई किदे? हा। याडी बाप चुकी नाही भरे तारो पेट। हा, हा, हा। माई मत देख देख आंग भेद। मारे भजने माई गमत गाई रे। याडी बाप चुकी नाही भरे तारो पेट। जगे माई मत देख देख आंग भेद। बोल भाई बोल। हा, हा। हरी भजने माई गमत गाई रे। जगे माई रे। तोनी याडीन बाप मांगीलाल चेअरमन रेवाळो भटसावंगी तांडा, ये हमारे चेअरमन साहेबे सामुती, ये याडी बापेर भजने 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हा, केशव सोमला राठोड, केशव सोमला राठोड रेवाळो पांडुर्णा, ओरे सामुती हमारे मानिक महाराज ने 101 रुपया बहुमान है। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। याडी बाप लाड किदे मारो मारो केना। वा, वा। ए छोरा। ए। ए छोरा। हा, हा। मत दुखा याडी बापेरो माना। ओ। याडी बाप लाड किदे मारो मारो केना। हा, हा। मत दुखा याडी बापेरो माना। बोल भाई बोल। सासू ससरे माई गमत गाई रे। कारण आईवे पारितोषिक। हा, कैलासवासी पालासिंग सोमला चव्हाण, याडीरो भाई 51 रुपया, उंदुरो पोतो अरुण बाबूलाल चव्हाण, रेवाळो तिखाडी, एर सामुती सुद्धा 51 रुपयार बहुमान आयो छ, धन्यवाद। हा, ये भजने बदल सुरेश शत्रू चव्हाण रेवाळो वाघजाळी, याडी बापेरे भजने बदल मारो माणिक महाराज आचो कार्यक्रम किदो करतानी ओर सामुती 51 रुपया, अनिल सुंदर राठोड रेवाळो आडगाम, हमारे भटसावंगीरो लाडको जमाई म्हणजे केरी कार्य पर करने हाजर रच गाडी लेन दोई कामेरे जोर। कार्यक्रम नियोजन गाडी भाडो मधारत करतानी ओरे सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू करे सुरुवात। आणि हमारो कैलास फुलसिंग जाधव, कैलास फुलसिंग जाधव सहकार्य करेवाळो हमारे बंजारा समाज में हर बस्तीवाळो सेवक, सेवक कार्य आज करता ओर सामुती 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कारण ए भिया, याडी बाप बडे भाग्यती मळे छ। याडी बाप बडे भाग्यती मळे छ। जरूर। ये याडी बापेर सेवा करो। हाव रे भिया। आजेरे जवानेन केजायर छ। हाव नी। भगवान, कती चेचा। हा, हा। देव तुझ्यापाशीन परी तू जागा चुकल्यासी, आपण याडी बाप घरे माई देवी देवता छ। हाव रे भिया। याडी बाप हा, हा। घरे माई भगवान छ। हा, खरे ईश्वर छ। एंदूर सेवा वेगी म्हणजेच। हा, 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 वेगो, जीवनच कळगो। हमनेन रातेन के ये भटसावंगी तांडेरे माई। हा। ई जो मारो खेतावत परिवार छ। हाव नी। मै भी खेतावत छु। हा, हा। ई जे मारो खेतावत परिवार छ। हा। अरे याडी याडीर तो सेवा किदे जकोण तो किदे। हा, हा। आतेती आंग बापेर सुद्धा वो सेवा करेवाळ छ। करेवाळ, करेवाळ। एक ई आदर्श लेशरी को घरियाणो छ। हाव रे भ्या। पण जगेर माई काई छ? हा, हा, काईच छेनी। फक्त सेती मोठो जगेर माई नाम। नाम, नाम, नाम। सेती मोठो जगेर माई नाम छ। नाम। हा, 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 हा। जय सेवालाल। पच नाम। हाव नी। जेव्हा बॉम्बीचा देठ तुटे, हा, तेव्हा तेव्हा सखा विठ्ठल भेटे। हा, वा। वो नाम बलाणो। आज भक्ती करणो एक काळेर गरज छ। रातेन महाराज लोक हमने अनेक अनेक विषय केगे। हाव रे भ्या। नामेती भाटा तर पाणी माई रे। पाणी माई रे। ओ नाम तारे वाणी माई रे। ओ, अरे भाई, नामेती भाटा तर पाणी माई रे। वाणी माई रे। ओ नाम तारे वाणी माई रे। नामेती भाटा तर पाणीर माई रे। हा, हा। पण ए मनक्या, हो। उ नाम चावछ तार वाणीर वाणी माई, वाणी माई। ये वाणीर माई उ नाम चावछ। हा, हा, हा। नामे तरती। नामे उधरती। नामे उधरती। उधरती। हा, हा। आणि नामे भूत भविष्य पळती। पळती, पळती। शेवटी जगेर माई नाम मोठोच। हा, नामकीर्तन साधन पै सोपे। कतेरो पोलीस पटल्या। हा, हा, हा। धोतरारो पोलीस पटल्या। वा रे वा, वा, वा। कतेरो सरपंच। हो। मारवाडीरो सरपंच। हा, हा। कतेरो चापा नायक। हा। गोट्यारो, सोंड्यारो। सोंडा तांडेरो। हा, हा। कतेरो सरपंच। हा, हा, भटसावंगीरो। भटसावंगीरो। वा, वा, वा। ई नाम छ। हाव नी। आणि ईज नाम लार शिल्लक उरेवाळ छ, मरावे, पण कीर्ती रूपे उरावे। वा, वा, वा। सुभाष भाऊ राठोड, मार भावकी, रेवाळो बोरजा तांडा 51, प्रकाश पवार साहेबजी 51 रुपयार पारितोषिक मळरो, धन्यवाद। मन कनेती कळजेर गाठे कंदी मारो गुरुवर्य समजूच म वोन, मारो धोतरा तांडेरो पोलीस पटल्या, जेर नाम मोहन पटल्या। हाव। ए मारे मामा सामुती, ए भजने प्रिया 101 रुपयार पारितोषिक मळरो, धन्यवाद। सेवाती, सेवाती माणिक चव्हाण, रेवाळो हनुतगडा, याडीर पोती, ओरे सामती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हरिरो नाम छ सागरेती मोठो। नामे सारू वालिया जंगले म बेटो। अरे भाई वा वा। हा। तू आयो छी। हा, हा। तू आयो छी। बोला। तू आयो छी मनक्यार खाणी माई रे। नाम तारे वाणी माई रे। ओ तो नाम तारे वाणी माई रे। नामे, हरिरो नाम छ सागरेती मोठो। ए भ्या। ओर पारावारच छेई छा। छेनी, छेनी। नामे सारू वाल्मिक जंगलेर माई बेटो। ए भ्या। वाल्मिक। हाव नी। वालिया कोळी। हाव। वालियार वाल्मिक वेगो। वालियारो वाल्मिक वेगो, पण कना? कना? भगवान तोन ये जन्मे मेलोच कसेन? कसेन? तोन मेलोच। हा, हा। ए मामा। हाव। ए मामा। हाव। तोन मेलोच मनक्यार खाणी माई रे। तुझो नाम चावच तारे वाणी माई रे। तू नाम चावच तारे वाणी माई रे। नामेती हनुमान पर्वताला। सबरीरो भाव देख। वा। देव धाटो आयो। हा, हा, हा। मत मरो। हा। अरे नशा मत करो। जरूर। मरो मत तम वो सडे पाणी माई रे। पाणी माई रे। तारे वाणी माई रे। नामेती हनुमान पाडवटा लायो। ए भ्या। सबरीरो भाव देख। विटे बोर खातो भगवान विटे। वा, वा। विटे। भगवान। हा, वा। अरे भगवान विटे बोर खादो। हा, हा, वसो भक्त ही लागच महाराज। तम मरो मत सडे मोवडार दारू माई रे। ओसो नाम चावच तारे वाणी माई रे। ओ नाम चावच तारे वाणी माई रे। पण भटसावंगीम कोई दारू कोनी पिवा। हा, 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 हा। रातेती देख रे छा, हा? कोईच कोनी दिखाय। हा, हा। हा, हा। गामच गोकुळ छे। हावा। गोकुळ गाम छे। देख नी, एमजी सरपंच गुद, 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 गुद हसे छे। हा, हा, कोईच पिये नी महाराज। हावा। दारूबंदी साथ। अरे, नशा मत करो। हा, हा, हा। नशा मत करो। मत करो। हाँ, अक्कल गुंग हो जाती है। हावा। हाँ। दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती। हाँ। अरे पल का दाम खर्च कर, मुंह में मखियां पड़ती। आती, आती। दारू वाळो आपणेन बलावच। हा, हा। हा, हा, हा। आपण वळवळ, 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 वळवळ करते जावच। 4 वाजता जीभ लळलळ करतार। हा। हा, थूक गलाय नी तोन। हा। हा, हा, चटक, चटक जिबली करच। कोनी काई? हा, 4 वाजगे काटा काटा चोडो। हा। कारण हा। दारू गांजाती जरा दूर। रामराव महाराज ईज वात को। हावा। गोरमाटीयो। हा, हा। ई झोळी छ। हाव नी। आणि ये झोळीर माई फक्त दारू, गांजा, पुडी ये फेक दो रा। हा, हा, व्यसन। मार गोरमाटीन चॅलेंज छेनी। छेनी, छेनी। पण फेक नाके जेरो भलो वेगो। भलो वेगो। हा, हा, हा। आणि जे फेके कोनी जेरो हा, ताल वेगो। सत्यानाश। शे ताल वेगो महाराज। कोनी काई? हा, हा। ई जीवन ताल करे सारू कोनी आयच। हा, माल भरे सारू आयच। हो। माल भरे सारू माल। हा, बा। आचो आचो ले सारू। कोनी काई? हाव रे भ्या। कारण, हा, हा। अरे, ई 3.5 हातेर गाडी छ। हाव नी। ई 3.5 हातेर गाडी छ। पण ये गाडीन कसो रकाडेर छ? आचो। गाडीवाळा जोगेती चाले ना। ओ बाबा। गाडी, गाडी जोगेती चाले ना। ए गाडीवाळो जोगेती चाले ना। गाडी, गाडी जोगेती चाले ना। गाडीवाळा तार गाडी जरा झोकेती चाले। चाले ना, चाले ना। कोरी कोर लक मेले छ। हा, हा, हा। समोर वळणीचा रस्ता आहे, वाहने हळू चालवा। चालवा। हाव, हाव। अरे, समोर गतिरोध आहे। हा, वाहने वाहने हळू चालवा। पण तरी हमारो ऍक्सिडेंट हो गया रब्बा। रब्बा, रब्बा। वदन कतेती आरे ते आपण? हा, हा। जिंतुरे लारती नवहाती तांडो छ, तमनेन मालम छ। हा, औरंगाबाद रोडेती। औरंगाबाद रोडेती। हा, हा, इर्टिकार। पटल्या। पाच लोक जागेपच मरगे। हम स्वतः आंखीती देखे। फोटो काढन लाईचू। फोटो काढन वो छोरारे मोबाईलेर माई छ। अच्छा, अच्छा, अच्छा। पाच लोक जागे मरगे रे। हा, हा। कारण? कारण? अति घाई संकटात नेई। गाडीवाळा। हा, झोकेती चाले द। गाडी झोकेती चाले द। हाव रे भ्या। तारे गाडीन लगा लाईट। वाह। गाडी चली जाय रोड रहे गाडी। झोकेती चाले द। गाडी, गाडी। झोकेती चाले द। तारी गाडीन लगा लाईट। हावा। पण लाईट कुणसो? ये तो दी लाईट छच। हा, हा, दिमागेर लाईट। पण एक तिसरो लाईट छ। हा, हा, बुद्धीर लाईट। ऊ लाईट काही लागगो नी। हा, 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 विकास वेजाव महाराज। तार सामू कोई आंगळी वटान केवाळो छी जाय। ए माणिक। ई महाराज दारू पिवच। हा, हा, खराब छ। ई महाराज खराब छ। हा, आचो बोले नी। ई महाराज। हा, हा। आता जसो बोलरोच वसो घर वागे नी ई। हा, हा, हा। लाखो पुरावा मळच। जरूर, जरूर। आपण काही केरेचा मग कररोज गुण केनीज मालम छेनी। हा, शेत देखरेच। तम भलाई कोनी देख रहे हो, चोरी चपारीती कररो भी अपना ऊंचे वाळो लखरो छे। हावा। तू काई कररो छी? पुरे रोची। तू कतरा गोर गरीबेन लुटन खारो छी? कतरीक सगाई तोड़रो छी? केर केर छोरीर बेटीरी सगाई तोड़रो छी? कतराक सौदा हुकारो छी? केर कुणसे भाईपणार वावरे खेती माईर वाट आडारो छी? हावा। ऊंचे वाळो लखरो छ। हा, हा, एकदाच रट्टा मारे। माती मत चमको। हावा। ऊंचे वाळेती डरो। हा, ओती चमको। अरे तम मन मारियो। हा, हा। भाटा मारियो तो भाटा छड़ा लियू। हाव नी। लकड़ी मारियो तो लकड़ी पकड़ लियू। हावा। पण ऊंचे वाळेर जर लकड़ी पकड़ी तो। हा, हा, जमेनी, जमेनी। खुदा तेरी लाठी आवाज नहीं आवाज नहीं देती। नहीं जागत। अन वो नजर भी नहीं आती। हा, नहीं जागत नहीं सोती। वरे सारू। हा, हा, हा। आचो हमार नेमीचंद सरपंच, हा। हमार एमजी सरपंच, हे असे कार्य कररेच, असे कार्य करा, आपण बी करा। हाव रे भ्या। कारण उरेर जर विये तो। हा, हा, काहीतरी करा। हा। हावनी, कीर्ती करा। कत आय तो कती कोनी। अन काई लेगो? काहीच कोनी। काई लेगो कोनी। आया वैसा गया राजा रंक फकीर। हा, हा। अरे कितने सिंहासन चढ़े बैठे, कितने पहने जंजीर। जंजीर। क्या लेकर आया जगत में तू, क्या लेकर जाएगा? हा, हा। अरे मुट्ठी बांध कर आया यारो। हात पसारे। अरे हात पसारे जाएगा। वा, वा, वा। काई सोबत ले जायवाळ छो? काई पिसा हातला ले जायवाळ छो? हा। काई आयवाळ छेनी। हा। हा, हा, हा। कारण, हो, ई 3.5 हातेर जो गाडी छ, येन व्यवस्थित चला। येन व्यवस्थित चला। वा, वा, वा। तारे गाडीन लगा लाईट। हा, हा। गाडी जा कोनी रोडेर हेटा। गाडी। तारी गाडी। तारे गाडीन लगा ब्रेक। वा भाई वा। हा। बोला। दुसरेरो तमाशो देख गाडी। तारी गाडी। पछी एक गाडीन होतापर्यंत तो शुद्ध रकाडो। हा, हा, निर्मळ रकाडो। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ फळे रसाळ गोमटी. हा, हा। आणि आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोट्टान चोटी, थावरी सोमवारी खावच बोटी. केरी वटान ले जावच हांगेन जायर लोटी. येन शुद्ध रकाडो, शुद्ध। हा, हा, हा। म माळकरी छेई छा। हा, हा, दररोज चावच। पण मन मोहनसिंग महाराज पटल्या सरीकेरो सवासेर माई रुच म। हा, हा। एक माळकरी सवासेर माई रुच वो। जरूर। वंदुरो मन थोडसे ज्ञान छ। हा, हा, आधार छ। ई बोटी खायेर अधिकार आपणेन छेनी। छेनी, छेनी। केन छ? ई घुंडीवाळो हाडका आपणेन अधिकार छेनी। केन छ बजा? जो प्राणी जिभेती पाणी पिवच, जिभेती। हा, हा, वोन छ। जिभेती पाणी कुण पिवच? कतरा। एक कतरा पिवच। वाघ पिवच। आणि वाघ पिवच। हा, हा, गावडी। गावडी जिभेती पाणी पिवच काई? मुंडेती पिवच काई? मन क्या? ई वोन अधिकार छ खायेरो, तन मन अधिकार वरो छेनी। अरे आज बुधवार छनी, देखाचा नी। आज देखाचा नी हम। असो। अरे खायेन तो पदार्थ भरभक्कम छ। हा, खूप छनी। अबल्या ई छोरा हमने ना, हा, आपणो शिवा। शिवाजी। हा, हा। भाई, वडदेर दाळन जारेर बाटीन मरच्यार ठेसा करायचं। हा, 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 हा। ओलडी धुजीच आपल्या ओलडी। पाच बाटी भात मारोज महाराज। हा। खायेन पदार्थ काही कमीच काई? खूप छ, खूप छ। काही खावा। तुरीर दाळ खाव। हा, हा, ओती आमल्या पितोच महाराज। वेंगणेर भाजी खाव। हा, हा, ओती खजावणीच। खजावणी छुटच नाही। आलू खाव। हा, हातगोडा दुखच। गोबी खाव। हा, गोबीती ऍसिडिटी होच। बपावच शे जीव। असो। काजू खाव। हा, वरो भाव। वरो भाव। आणि इल्ले जारे म्हणून पिसार काही करोच। याडी बापेन देता जा। हॅलो। अच्छा। हॅलो। अबाल आई जगळो वर्गणी मनोज उल्हास राठोड यांनी सामती 51 रुपया, उत्तम रेवा राठोड दुर्गसावंगी, शरद राठोड मारवाडी आणि एक चव्हाणचं अविनाश चव्हाण यांनी सामती 51 रुपया देवाच्या, गोपीचंद तारू जाधव धोत्रा तांडा 21 रुपया, तुकाराम सकाराम आडे 21 रुपया, बंसी वागू चव्हाण नाईक दुर्गसावंगी 51 रुपया, हिरामन शोभा पवार भटसावंगी 21 रुपया, सुभाष धनसिंग राठोड कुंभारी यांनी सुद्धा 51 रुपया और साथ ही साथ साधनाबाई गजानन चव्हाण रेवाळ धोत्रा तांडा आणि रेखाबाई वसंता राठोड रेवाळ भंडारी 21 21 रुपया, प्रेमदास परसराम चव्हाण इसापूर 21 रुपया, कैलासवासी परसराम जमला चव्हाण एरसाम सुद्धा 31 रुपया और साथ ही साथ दिनेश पवार नांदुरा, पंडित चव्हाण माळासोली, नंदू राठोड नांदेड, कांतीलाल प्रताप जाधव बेलोरा, सवाईराम गांगू राठोड भटसावंगी, हे पाच मनक्या सामती 101 रुपया आणि SP Rathod आणि विठ्ठल चव्हाण यांनी सामती 51 रुपया, युवराज उल्हास पवार, हे डोकरी याडीरो पोतो, एर सामती 21 रुपया, पंडित लोबा पवार 51 रुपया, मांगीलाल शिवलाल पवार रेवाळ धोत्रा तांडा एर सामती 51 रुपया, कैलास रेवा राठोड रेवाळ वागजाळी तांडा एर साम सुद्धा 51 रुपया, आकाश रामराव जाधव एर साम सुद्धा 51 रुपया, उत्तम लालू राठोड एर साम सुद्धा 51 रुपया। धन्यवाद। और साथ साथ सुधाकर रामधन जाधव एर सामू सुद्धा 51 रुपया दे, धन्यवाद। महाराज, टाइम जरा कमी रेगोच। वेळेर अभावी। भजन जरा आचे लो जरा। अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी आपण चाल छे, पर आपणे कृपा नाईक साहेबेर छ। वेळेर अभावी एक नाईक साहेबेर छोटोसो पोवाडा बोला आणि कार्यक्रम आपणे नेहमीच सरपंचेर सूचना अवघी छ। आज ही हमारो नाईक तहसीलदार बेटोच। कातुल रंगराव जाधव, कबड्डी प्लेयर। कातुल रंगराव जाधव, कबड्डी प्लेयर, एर सामती 101 रुपया दिए मायचं, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। पोवाडा आवाज मतलब एक बार क्या दुसरो भजन ल बता, आखरी पोवाडा ल। 5 मिनिट वेळ रे। गीत गाऊ नायकेरो। गीत गाऊ नायकेरो। बोला। मार हाजू वसंतेरो। वा वा। गवली मली दो अवतार। मारो नायका रे, रे उपकार। मारो नायका रे, रे उपकार। हो, हो, हो। आज हमारो चापा नायक बेटोच। हा वा। आज धोत्र्यारो मोहन पटल्या बेटोच। जरूर। एमजी सरपंच बेटोच। हाव रे भ्या। हमार नेहमीच सरपंच छ। हा, हा। आता तहसीलदार, उपतहसीलदार छ, नायक तहसीलदार छ, हमार लार बेटे जो कोई कर्मचारी, पदाधिकारी, नायक, कारभारी। छ, छ। हमनेन कृपा। हा, नाईक साहेबेर। एकले नाईक साहेबेर छ। हाव रे भ्या। उन जन्मेन आवतो। हा, हा, ई मंडप कोनी देखेन। अरे, ई मंडप कोनी मळेवाळ रे, ये सलापेर घर न मळेवाळ रे। हा, हा। न जाणा हमने माणिक महाराज बी न कोई खेवाळ रे। हा, हा, कृपा नाईक साहेबेर। ई कृपा नाईक साहेबेर। वो नाईक साहेबेर छ। हाव रे भ्या। करण नाईक साहेबेर पोवाडा प हमारो एमजी मामा राठोड सरपंच ये तांडेरो और नाईक साहेबेर कृपाती 50 रुपयार पारितोषिक मळो। भगवान नाईक साहेबेन एक वेळा होटो फेर। हाव। आणि ये समाजेर जे दुर्दशा बकम सदरगे छा हम। हाव। अब येन वोन पकडताणी सदर रे छा, आपण सदरगे छा। जरूर। डुंगरे माईती। हा, हा। तांडेर माई आवगे छा। वसापत वेगी। अरे पत्रे माईती सलापेम चलेगे छा। हा, हा, हा। जेन पांदण रस्ता परती आपण रोळ लियाय छा। हा, हा। आज तमार परिसरेर माई। जरूर। संतोष बांगरेन पकडताणी तम अनेक काम कर रे छो। हाव रे भ्या। हमार परिसरेर माई हम सुभाष ठाकरे, चंद्रकांत ठाकरेन पकडेन बकम काम कर रे छा। हाव। पुसद एरियार माई तो बस वो बालकिल्ला वाळच। हा, लोडच छे। एवढी यवतमाळे मा तो वोही बालकिल्ला वाळच छे। हाव रे भ्या। आपण बी कती कती वनवासी छा, आपण येन वोन पकडन काम कर रे छा। हा, हा। येरे सारू। हाव। एकडाव नाईक साहेब जन्मेन आणो। सवाईराम गांगू राठोड स्वर्गवासी याडीरो देवर छ। वरे सामुती नाईक साहेबेरे पोवाडा पर 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हा। हा। पण नाईक साहेब काई कीदो? काई भ्या? शिक्षणेरी लागी वोन गोडी। कवलीती विटोलीन जोडी जोडी। पण राजकारणेरे माई नाक दिनो उडी। बोला। वोरे सोबते मा वेती जगदंबा याडी। जागा ऊंची मुंबईरा। वा। मार हाजू वसंतेरा। हा, हा। गवली मली दो अवतार, मारो नायका रे, विजेनी रे उपकार, मारो नायका रे, विजेनी रे उपकार। हो, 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 हो। अब बोल। किशोररावजी मस्के, समाज कल्याण सभापती वाशिम यांच्याकडून नाईक साहेबाच्या पोवाड्यावर 51 रुपयाचा पारितोषिक देख। इतर समाजेर लोक सुद्धा नाईक साहेब काही केना के तो डिलेन काटा छुटस। बेसे दो, बेसे दो। नाईक साहेबेन गोडी कसेर लागी? शिक्षणेरी लागी वोन गोडी, गवलीती विटोलीन जा दोडी दोडी। राजकारणेर माई नाक दिनो उडी। वा वा। अरे वोर सोबते मा वेती जगदंबा याडी। जागा ऊंची मुंबईरा। वा। मार हाजू वसंतेरा। हा। गवली मली दो अवतार। मारो नायका रे, विजेनी रे उपकार। मारो नायका रे, विजेनी रे उपकार। सौभाग्य केशव सोमला राठोड रेवाळो पांडुर्णा। आज ये पुसद तालुकारो हमारो भिया आताणी बेसगो छ। खरोखर नाईक साहेब जलमेन काई आय वेतो तो आज। हा। कारण हमारे भिया सामुती 101 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। थावरा मौना राठोड, हमार भावकी सामुती 50 रुपया पारितोषिक मळरो, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। हा। कारण आज वो म प्रत्येक तांडेर माई केरो छु, जत गोरमाटीरो तांडो छ। हावा। जत गोरमाटीरो तांडो छ, आई भायारो तो मंदिर चावचच। हावा। पण तिसरे नंबरेप नाईक साहेबेर पुतळा पुतळा सुद्धा चावच। तमार तांडे माई पंचायत समितीरो सदस्य आय। आय। जिल्हा परिषद सदस्य आय। हा, हा। कोई आमदार आय, कोई खासदार आय। जरूर। पण केरो पहिले आमच्या नाईक साहेबाच्या गळ्यामध्ये फुलाची माळ, माळ। त्याच्यानंतर आमच्या तांड्यात प्रवेश। एंट्री। जना क्यू मार गोरमाटीरो आज लोई जागो। जागो रे, जागो। हा, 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 हा। आणि एक बारी तमने ना तमारे बाल बच्चार भविष्य सारू, हा, आरक्षणे सारू रोडेप उतरणो लागुवाळो छ। जरूर। हानुती मळेवाळो छेई चा। छेनी, छेनी, छेनी। आज गोरगरीबेर बालबच्चे आंकीम तेल नाक नाकन शिकरे छ। हाव। याडी बाप से खेतारी वेचताणी लगारे छ। हाव रे, हाव नी। पण हमने फार कमी आरक्षण छ, हमार बालबच्चान सर्विस छेनी। छेनी रे, छेनी। येरे सारू। हा। एर सुद्धा आपणेन एक प्रकारे आपणेन रोडेप उतरणू लागिये। हाव नी। आणि हमारी हक्केर बाटी हमने मांगणू लागिये। जरूर, जरूर। आप कुण छ आपणो? कोई छेनी। अरे एक नाईक साहेब येतो चलो गो। हा, हा। आज आपण एक दी मनक्या वेगे छा आब। हा। एक आब संजय राठोड। संजय भाऊ राठोड छ। इंद्रनील भाऊ। इंद्रनील नाईक छ। हा, मोहिनी ताई। हा, मोहिनी ताई छ। हा, हा, हा। आज हमारो, हा, जेन धर्मगुरु काचा, हा, बाबूसिंग महाराज सुद्धा छ। जरूर, जरूर। आज थोडसेक आपणेन होतो मदत छ। छ, छ। थोडसेक आपणेन आप सहकार्य छ। छ रे भ्या। अरे भगवानेर हातेर माई खेळ छ। हाव नी। ये जर से घर आवगे तो पछ आपणेन कुण विचार? हा, कोई छेनी। कारण, हा, तम बी एकी करो, एक संघटना करो, एकजूट करो। अरे तमारे बाल बच्चा सारू, तमार बाल बच्चार भविष्य सारू, हा, हा। तमने एक बारी ना आरक्षणे सारू उतरणू लागेवाळो छ। हाव रे भ्या। अरे नाईक साहेब देगो। हाव नी। नाईक साहेब करगो। हा। कारण आज आपण खारे छा पिरे छा, आलिशान रेरे छा। रेरे छा। हा, हा। वसो नेताज मळेनी रा। हा, हा, डबल वेनी। दिल्ली न जाताणी काढो कुळेरो कायदो। से समाजेन भिया बरोबर फायदो। अरे भाई वा, वा। रे येना तीनो घर। हा, हा। मार हाजू वसंतेर। बोला। मली, मली दो मारो नायका रे, विजेरी रे उमरा। मारो नायका रे, विजेरी रे उमरा। वा, वा। ओ हो हो हो। ओ हो हो। ए वा रे भाई वा, वा। गीत गाऊन केरो। बोला। मार हाजू वसंतेरो। हा, हा, हा। गवली मली रो। मारो नायका रे, विजेरी रे उमगा। मारो नायका रे, विजेरी रे उमगा। हो, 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 हो। अरे नाईक साहेब, असो कायदो काढो, असो कायदो काढो, वाईल त्याची शेती आणि राहील त्याचा घर। घर। हा, हा। आज बंजारानच कोनी, हा, इतर से समाजेन ओरो फायदो मळो छ। जरूर, जरूर। आज एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकर। वाह। आज 100, 100, 200, 200 एकर जमीन आज। हाव नी। हे मारे समाजे कन छ। जरूर छ। आणि कृपा नाईक साहेबेन छ। हाव। हाव नी। अत्रातीच कोनी। हा, हा। मोठी मोठी नंदी थोपो धरण बंधायो। वा, वा। हा, हा। अरे कोरडाऊ वाळेन वलित बनायो। अरे भाई वा, वा। सेना लागतो बेटारा। बोला। हाजू वसंतेरा। हा, हा, हा। मली दो। मारो नायका रे, विजेरी रे उमरा। मारो नायका रे, विजेरी रे उमरा। आज वो नाईक साहेबेर कृपाती आज हम कती वातेर कमी छेई छा। हमार सर आयच। हा, महाराज, टाइम है वो। पुजदेर माई मार साळेर घरेर बाजूती आज घर बांधकाम चालू छ, 1 कोटी रुपयारो घर चालू छ। जरूर। हमारा जगो वर्गणी। ई कृपा बाबूलाल बालासिंग चौहान। नाईक साहेबेर छ। ई कृपा वो नाईक साहेबेर छ। हेलो। वाह। हा, बाबूलाल पालासिंग चौहान, एर सामती 51 रुपया, विलास पालासिंग चौहान 51 रुपया, श्री विश्वास पालासिंग चौहान 51 रुपया, श्री अरुण पालासिंग चौहान 51 रुपया। और साथ ही साथ प्रकाश राठोड लोहरा, सुदर्शन राठोड आडगाव, गुलाब चौहान कुंडे यांच्या सामती 101 रुपया आणि अनिल सुदर्शन राठोड आडगाव, स्वर्गवासी तोळकाबाई सोमला याडीर याडी, तोळकाबाई सोमला याडीर याडी एर सामती 51 रुपया आणि स्वर्गवासी पालासिंग सोमला चौहान ये याडीरो भाई एर सामती सुद्धा 51 रुपया आणि वकील चौहान जयपूर 51 रुपया, सुनील पाटील भटसावंगी, सुनील पाटील भटसावंगी आणि मनोज उल्हास राठोड भटसावंगी यांच्या सामती 51-51 रुपया दे। धन्यवाद। पिसा देवाळेना धन्यवाद दूचू। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी रामराव महाराजेरो आशीर्वाद आणि नाईक साहेबेरो एक कडवो रेगो छ कार्यक्रम। आता जा हमार नेमीचंद सरपंचेरो सूचना आवगी छ। आखरीरो महाराज एक कडवो बोल दन कार्यक्रम आताच पूर्ण विराम कर द। हा, हा। गीत गाऊ नायकेरो। गीत गाऊ नायकेरो। बोला। हाजू वसंतेरो। हा, हा। बली, बली। अवतार मारो नायका रे, निदेनी रे उपकार, मारो नायका रे, निदेनी रे उपकार। वरदाचे नायक लायो जार। वा, वा। गोर गरीबेर सेर भर नाको घर। ए, वा भाई, वा भाई, वा भाई, वा भाई, वा। वरदाचेती, हा, नायक लायो जार। हा, हा। गरीबेर सेर भर नाको घर। जागा उची मुंबईरा। हा, हा, हा। मार हाजू वसंतेरा। बोला। कवली मली दो अवतार। मारो नायका रे, निदेनी रे उपकार। मारो नायका रे, निदेनी रे उपकार। हो, हो, हो। करण मामा। ए भजने पर केशवराव, चेअरमन साहेब भटसावंगी तांडा इंदूर नाईक साहेबेर पोवाडा पर 101 रुपया। हमार गुरुजी विनोद जाधव, विनोद जाधव एर सामती सुद्धा 51 रुपया दे मायचा आणि सुनील पाटील आणि मनोज राठोड 51-51 रुपया दे मायचं। पब्लिकेशन विनंती छ। हमारो पवार सर रेवाळो कुंभारी तांडा, हमार पवार सरे सामुती सुद्धा नाईक साहेबेरे भजने 101 रुपया पारितोषिक पडो, धन्यवाद। कैलासवासी पालासिंग सोमला चव्हाण, रेवाळ तिकाडी तांडा, नाईक साहेबेरे पवाडा पर 101 रुपया पारितोषिक पडो, धन्यवाद। ओ, ओ, हो, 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 ओ, हो, हो, हो। ए, अरे भाई, गीत गाऊ नायकेरो। ए, बोला। हाजू वसंतेरो। हा, हा, हा। मली, मली रो अवतार। मारो नायका रे, निदेनी रे उपकार। मारो नायका रे, निदेनी रे उपकार। हो, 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 हो। हमार नामदेवराव राठोड सरपंच रेवाळो मारवाडी, हमारे नामदेवराव सरपंच मारवाडी तांडेती इंदूर नाईक साहेबेरे भजने प्रिया 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। आज नाईक साहेब अगर न रतो ये समाजेर काई हालत वेती, करणा आ वेळेर अभावी सरपंच तार पाऊल आंगले जायवाळो छे चा। तो से आई जे मंडळीना म पुनश्च विनंती करू छु, नाईक साहेबेन भूलो मत। दुसर वात, घरे माई याडी बाप देवी देवता छ, याडी बापेन भूलो मत। हाव। अन आयवे सोळे भाईर वतेती, हा, मार भजन मंडळीर वतेती, म भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी रामराव महाराज, याडी जगदंबान प्रार्थना करू छु। हा। बिचडो मार मोटी याडीरो आत्मा, येन त्रिकाल शांती मळ, पुनश्च जन्म मानवेरो मळ, आवळे गवळेर माई मळ, असो भगवानेन म एक प्रकारे श्रद्धांजली अर्पण करू छु। अन मारे पुरता मारो कार्यक्रम आत थांबू छु। आजो निभाया भजन। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।